मैं हो गे हंव दीवाना, तैं हो जा मोर दीवानी, एक घंटा मोर पति। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज बात करथन हमन अमलेश नागेश के आने वाला मूवी ले शुरू होगे मया के कहानी। देखो, ये मूवी के बवाल ना अभी से चलत हावे, काबर कि जब से ये मूवी के शूटिंग स्टार्ट होए हावे ना, तब से ये मूवी के इंतजार हम फैंस मन ला बहुत ही बेसब्री के साथ हावे। देखो, ये मूवी के इंतजार सबसे ज्यादा तब बढ़िस, जब ये मूवी के डायरेक्टर सतीश जैन जी ह ना ये मूवी के रिलीज डेट के अनाउंसमेंट कर दिस, कब रिलीज होही कहिके। देखो, ये मूवी के रिलीज डेट के बारे में थोड़ा देर में बताने वाला हूँ, तो आप मन ये वीडियो में आगे बने रहो। बात करबो ये मूवी के, तो ये मूवी में ना अमलेश नागेश भाई ह लीड रोल में दिखने वाला हवे। कहे जाए तो अमलेश नागेश भाई के लीड रोल में डेब्यू मूवी हरे। वैसे अमलेश नागेश भाई ह बेनाम बादशाह में ना महुआ झरे सॉन्ग्स में नजर आए रहिस हे, अउ अमन कुरैशी के साथ डार्लिंग प्यार झुकता नहीं में हीरो के दोस्त के रूप में रहिस। लेकिन सच बात बताऊं, मैं हा डार्लिंग प्यार झुकता नहीं मूवी ला ना अमलेश नागेश के कारण देखेंव। हमन ला अमलेश भाई के साथ हीरोइन के रूप में देखे बर मिल जाही छत्तीसगढ़ के जाने माने एक्ट्रेस इल्सा घोष, जेन ला आप मन हा छत्तीसगढ़ के सुपरहिट फिल्म महूं कुंवारा तहूं कुंवारी में अमन कुरैशी के साथ देखे रहे। बात करबो ये मूवी ले शुरू होगे मया के कहानी के, त ये मूवी में आप मन ला लव स्टोरी अउ कॉमेडी भर भर के देखे बर मिल जाही, काबर कि अमलेश नागेश अउ इल्सा घोष के जोड़ी ला ना थिएटर में देखे बर बहुत ही मजा आने वाला है। देखो यार, अमलेश नागेश ना ये मूवी में एकदम अलग अंदाज में नजर आने वाला है, ओकर लुक एकदम अलग हावे, देखे में घलोक मजा। लेकिन भाई, ये सब चीज ला जाने से पहले ये तो जान लेव कि ये मूवी ला कोन बनात हावे। देखो, ये मूवी के प्रोड्यूसर हरे छोटेलाल साहू अउ डायरेक्टर के बात करबे तो सतीश जैन जी हरे, जेकर नाम से ना हमर छत्तीसगढ़ में मूवी मन अइसने चलथे। अगर भैया आप मन ला पता नहीं है सतीश जैन जी कोन हरे, तो सबले पहले जाके मोर छइहां भुइयां, झन भूलो माँ बाप अउ लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप, ये तीनों मूवी ला देख लेव। यूट्यूब में आप मन ला फ्री में देखे बर मिल जाही। ये तीनों मूवी देखे के बाद आप मन ला अच्छा तरीका से पता चल जाही कि सतीश जैन जी कैसे निर्माता निर्देशक हरे। वैसे ये मूवी की शूटिंग के बात करबो तो ये मूवी के शूटिंग ह खत्म हो गई। ये बात तो एक इंटरव्यू सतीश जैन जी ह खुदे बताए हावे। वैसे ये मूवी के इंतजार ना मैं ह बहुत ही बेसब्री के साथ करत हावों, काबर कि मोला पता है ये मूवी बहुत ही अच्छा हावे अउ सुपरहिट जाने वाला हावे। ये मूवी ह सुपरहिट काबर जाही, एकर मैं दो कारण बता देत हूँ। पहली कारण तो ये हरे कि ये ना सतीश जैन जी की मूवी हरे, अउ सतीश जैन जी की मूवी ह ना छत्तीसगढ़ में हर एक मूवी ह सुपरहिट जाथे। अउ दूसरा कारण ये हरे कि ये में ना हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग अमलेश नागेश भाई हावे, अउ एकर क्रेज हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज्यादा हावे। अउ ये दोनों ऐसे इंसान हरे कि एकर नाम ही काफी है ये मूवी ला हिट करे बर। देखो संगवारी हो, ये मूवी के रिलीज डेट के बात करबो तो ये मूवी के रिलीज डेट हवे 5 मई 2023। त ये मूवी ला देखे बर कुछ महीना के इंतजार। अउ अब आप मन ला बता देत हूँ, ये मूवी के ट्रेलर टीजर जब भी आही त आप मन ला ना ओकर रिएक्शन वीडियो अउ ओकर रिव्यू वीडियो मोर चैनल में देखे बर मिल जाही। त सोचत का हवो, जे मन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो त जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर ले। अगर भैया आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दो अउ कमेंट में बताओ अउ का से रिलेटेड वीडियो बनाओं। तो चलो आप मन से मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।